डोकरी, कहाँ हस वो? पीतर आगे हे, अउ तैं बरा उरा नइ रांधे हस, ला भई खाबो। तहूँ निच्चट लइका बरोबर जुट्ठईपना करत रहिथस गा। अरे रुक ना, खाबे तो भई, बनात हंव। अरे वो बात नहीं वो, रात कन दाई ह सपना म आय रहिस हे, कहत रहिस हे, वो पिछले बार जरहा जरहा बना दे रहे, त नइ मिठात कहिके, ए दरी सुघर देख ताक के बनाबे भई। बाबू, बाबू, अब दाई ह बिहनहा ले उठ के ओकर दार ल अइसे अइसे करत रहिस हे, का बरा उरा बनाही का गा? अरे बेटा, आज बरा बनत हे, दबा के खाना हे। त आजे बरा काबर बनत हे गा? अरे, हमर पुरखा मन ह ना मरे रहिथे ना, तिमन के श्राद्ध बर वो बरा उरा बनाए लगथे रे, तब उनकर आत्मा ला शांति मिलथे, नहीं ते उमन आँख भूत बन के आही, त तोला चपक के मार डारही। अभी बरा चुरे नइ हे, त कोन अस वो? आ घर भिखमंगिन बरोबर मांगे ला। रोगहा, ते मोरे घर म मुही ल भिखमंगिन कहत हस रे। हमर घर ह कब ले तोर घर हो गे वो? हमर घर म आए, हमी ला गुड़ेर गुड़ेर के देखत हवस। रोगहा, ए मोर घर ए, मैं अउ मोर पति कमा के अतेक सुघर बनाए हवन, तेन म तैं राज करत हस अउ टेंगेस टेंगेस गोठियात हस। वाह, ते हमर डोकरी दई अच का वो? देख तो बाबू, डोकरी दई आए गा, मर गे तेन म, भूत बन के आए ददा, हमला चपक के मार डारही। कहाँ डोकरी दई आहे बे? वो मर गे तेन बिचारी कहाँ लाही? देख ना बाबू, मोर बगल में खड़े हे गा डोकरी दई, सफेद सफेद कपड़ा पहिर के, ए भूत लगत गा। बेटा चिंगरी, मैं सिर्फ तुही बस ला दिखांव रे, तोर ददा तोर दाई नहीं दिखांव मैं। मोला छोड़ दे दाई, मैं तोरे लइका तो हंव वो, मैं तोला देख के एकदम डरा गेंव दाई, मोला छोड़ दे वो। बेटा चिंगरी, ए दरी पितर पाख म मोर बर सुकसी मछरी, उड़ाकुर के डबिया, अउ मेघना तंबाकू, अउ मोर ओ सोन के छल्ला ला घलो दे देबे रे। उहाँ जाहंव त मस्त स्वर्ग म गे हंव, टिंग टिंग नाचहंव। तैं काकर जगह गुठियात हस बे? तोर दाई जग गुठियात हंव गा, वो कहत हे सुकसी मछरी, उड़ाकुर के डबिया, अउ मेघना तंबाकू देबे, ए दरी पितर पाख म कहिके। हे बाबू गा, मोला 200 दे गा, दोस्त मन संग जाके मैं मुर्गा उर्गा खाते हंव आज। चार झापट पड़ही न बे, सब साले चेथी गोड़ म माटी म आ जाही। होशियारी मारत हस, जेती 2 रुपया पैसा नहीं हे, साले तोर बर अउ मैं 200 दंव। ले ना गा, दे दे ना, 200 देबे त का हो जाही भई, कमा के तो लाए हस, अउ डोकरी देख तो पेंशन अभी ले मिलत हे, ते का टेंशन लेथे? रोगहा टूरा हो, तुमन मोर पेंशन के पैसा ला अभी ले खात हो रे, अउ चार ठा बरा ल दे बर तुंहर आँखी कान ह जियान जथे। तोर दाई बुचवी ह एकदम पिछले बार जरहा जरहा बरा ल बना रहय, अउ ओकर ससुरार के, ओकर मइके के मन ह आथे, अउ छन छन छान के देथे, अउ मैं मर गे हंव, तेन म चार ठा बरा ल दे म तुमन ह एकदम जुजुठईपना करत हव। अरे वो बात नहीं हो दाई, पिछले बार का हे, गैस खतम हो गे रहा, आखिरी बेरा म ना दाई दाल एकदम बढ़ा दी, तहाँ जर गे वो, अउ कुछ बात नहीं हे। अबे चिंगरी, ते काकर जग गुठियात हस बे? ए बाबू के दाई आहे गा, तेकर जग गुठियात हंव। अबे साले, वो तो मर गे रे, हमर दाई हे, ओकर पेंशन के पैसा ल दबा दबा खात हंव मैं। अउ ते साले वो आए कहाँ से? भूत बन के आए भैया, सही में गा, मौसम मुही बन ला दिखूं कहाँ से? ये ले गा, लेवा बरा ल खावा। रोगही, पहले मोला बरा ल दे, ओकर बाद इमन ला देबे। दाई, डोकरी कहत हे, बरा ल मोला पहली दे कहिके, ओकर बाद तुमन खाहा कहत हे। तुमन सुबह सुबह ना मोर दिमाग ला खराब झन करव रे। तोर ददा बिहनहा ले कहत रहिस मोर दाई दाई कहिके, अउ तैं कहत हस अभी ले मोर दाई दाई कहिके। सही में दाई, हमर ना डोकरी दाई आए वो, से मुही बस ला दिखूं कहत हे। अरे चिंगरी, पाँव परत हंव कहि दे रे, पाँव परत हंव कहि दे तोर दाई ला। डोकरी दाई, हमर अम्मा पाँव परत हो तोर। हाँ, खुश रहे कहि दे वो बकठी ला। का कहत रे तोर दाई ह? खुश रहे कहत हो, खुश रहे कहत हे। ए बेटा चिंगरी, ए बरा ल दे दे रे ओला, नहीं ते भूत बन के आही रात कन, त मोला मार डरही। डोकरी दाई, मोर डाहर ला देख ना, मैं बरा लाहे तोर बर। दे रोगहा एला मोला, मैं खाहां। तोरेच बर तो बनाए हन वो दाई, ते का टेंशन लेथस? माऊ, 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 माऊ। महूं ल दे ना दाई, ए कना वो, महूं खाहां। रोगहा, ये मोर बर बने हे, त मैं तोला काबर दहां रे? ए कन दे देबे त का होही दाई, तोर का बिगड़ जही वो? वाह बेटा, मजा आ गे रे, ये साल के बरा ह ना मस्त बना हे तोर दाई ह। कहि देबे ओला कि बने बने बनाही, बने बने रखही तुमन ला कहिके। अउ बेटा हो, पितर पाख म अपन पूर्वज मन के आदर सम्मान करना बहुत जरूरी हे। ओती भगवान ह कहिथे, अतेक मेहनत करके तुमन ला पढ़ाए लिखाए खवाए पियाए हन, अउ देख तुंहर जाए के बाद तुंहर मन ला एक कन याद नइ करय, अइसे कहिके तुमन अइसने झन करव रे। सुघर हर साल पितर पाख म पूरा पूरा बरा सोहारी ला ऊपर डहर भेजवा दहा, तबे भगवान ह एकदम खुश हो जाही कि मोर बेटा मन ह कतना हे करत हे मोर बर, अइसे कहिके। त संगवारी हो, अगर यहाँ तक वीडियो देखे म आप मन ला बहुत मजा आइस होही, हंसी गुदगुदाई आइस होही, त वीडियो ला लाइक करा, सब्सक्राइब करा, अउ पूरा छत्तीसगढ़ म फैला दव। जय हिंद, जय भारत, अउ जय छत्तीसगढ़। अब मैं जात हूँ अपन स्वर्ग लोक। टाटा, बाय बाय।